ते तेंगोय बेटी, शुरुआत नू निंगन तेंगना रई बेटी। तो शुरुआत नू चाला आयो एम्है पद्दा नू बरचकी रहचा। एन कुँड़ुख़ कछनखरआ हूँ बल्ले, लेकिन गलती सलती मनो अदिन छमा ननके। चाला आयो तेंगो कछनखरआ गे बेटी एन्दरा सोचदिन। जब चाला आयो एम्है पद्दा नू शुरुआत नू बरचकी रहचा, ख़ने एन एरा गे केरकी रहचन आर गे एड़पा नू, नेखा एड़पा नू बरचकी रहचा बेटी, अदिगे नामे होअय बेटी, सुकरो, सुकरो दीदी गे एड़पा नू बरचकी रहचा, ख़ने एरा केरन, ख़ने आर गे एड़पा नू दू रोज मंजकी रहचा, अन्नु हूँ नेखय उपास मा चिचकी रहचा, तो एन बिनती बरता नना केरन, ख़ने एंगन बआ लक्की रई चाला आयो, बेटी, निंगन उपास चिओन, निंगन उपास चिओन, बअर की बाचा, तो चाला आयोन एन बाचन, चाला आयो, नीन एंग्है एड़पा तो मा बरचकी रअदी, तो एंगन एकासे उपास चिओय जे, नेखा एड़पन बरचकी रअदी, आसिन चिअय, तो बाचा, नीन उपास ननय बेटी, निंग्है दुख रई, तकलीफ रई, हुरमी गुस्ते रई बेटी निंग्है, और इदिन हूँ ननय बअय, नेखा एड़पन रअन बेटी, अदिन हूँ नना गे बअय बेटी, बअर की बाचा, तो एन आयो गे सवाल नंजन, चाला आयो, एन साय निंगन उपास तो नीन चिओय, लेकिन ननोन, लेकिन एंग्है जियन ता खयन ता दुखन तकलीफन जतई भी रई, अदिन निंगा तरकुटी नना पड़ारो आयो, तब एन उपास झोंकोन बअर की बाचन। तो आयो बाचा एंगन कि झोंकय बेटी, निंगन झोंकतोन एन, एकासे मा झोंकोय जे, निंगन दुख रई, तकलीफ रई, तो नीन झोंकोय का मला बअर की बाचा, तो एन बाचन ठीक रई आयो, अगर नीन बआ लगदी, और दुखन तकलीफन तरकुटी ननोय, तो एन झोंका लक्की रएन, बअर की बाचन एन, और झोंकचन उपास, 21 उल्ला गही झोंकचन एन, 21 उल्ला गही, और आयो बाचा कि बेटी, नीन एन्दरा मोख़ोय होदय, अदिन तो सवाल जवाब मा नंदी, तो चाला आयोन बाचन एन, एन्दरा मोख़ोन ननोन आयो, बअय नीन तेंगय, एंगन तो लूर बुद्धि हूँ मल्ला। तो आयो बाचा, निंग्है ख़द्द ख़र्रा बहुत रअनर एड़पन बेटी, और काम धंधा हूँ बहुत मनी निंग्है एड़पन बेटी। से निंगन एन ओन्टे फल चिआ लक्की रएन मोख़ा गे सेव, और ओन गिलास अम्म ओनर की माख़ा बारी रअना रई बेटी, और दिन भर निंगन उपास नना रई बेटी। बअर की पहिला उपास नू चिचकी रहचा, औने नन्ते नन्ते एन औने उपास बिच्चा एंग्है 21 उल्ला, और बाचा चाला आयो एंगन, नेखा ख़ेक्खा गने उपास टूटतोय बेटी नीन। तो चाला आयोन बाचन एन, नेखा ख़ेक्खा गने टूटो आयो, नीनिम तेंगय, जब नीन उपास चिआ लगदी एंगन, तो नीन तेंगय, बअर की बाचन एन। तो आयो दिम बाचा एंगन, चितरंजन, धरम बाबा, धरम बाबा गही ख़ेक्खा गने उपास टूटो बेटी निंगन, बअर की बाचा। तो आयोन बाचन एन, कि आयो एन तो आसिन एरा हूँ मा एरकी रएन, तो एकसन तो बेद्दर कोन्दरोन आयो। तो आयो बाचा एंगन, नीन अमके सोचय बेटी, निंग्है 21 उल्ला पुरते पुरते आस बरोस, निंग्है चाली बाली नू उपास तोड़ा गे बरोस, बअर की बाचस। तो चाला आयोन विश्वास नंजन, जब चाला आयो बआ लक्की रई तो जरूर ओन्दरो, बअर की एन विश्वास नंजन। और अन्नेम करते नन्ते नन्ते जहिया 21 उल्ला पूरा मंजा, अउला ए दिन होचस एंग्है पद्दा करल टोली नू, और उपास टूटना उल्ला झखरा हूँ केरकी रहचन टाला टोंका, अइय्या बाचर आलय पद्दन ता आलय कि ने हेकदो, ने हेको ईद, और ने मेख़कर रअनर आरिन, बअर की बाचा। लेकिन चाला आयो एंगन बाचा, बेटी, निंग्है धरस बाबा, धरम बाबा मा कओस, कभी मा कओस धरम बाबा बेटी, निंग्है उपास तोड़ा गे एन तइकी रएन तो तोड़ार की कओस बेटी, बअर की बाचा। और अउला हुरमी काम एंग्है पूरा मंजा, पहिला उपास नू। और अक्कुन, अक्कुन ता तेंगय बेटी, अक्कुन एका उल्ला ती एड़पा नू कोरचकी रएन निंग्है एड़पा नू बेटी, अउला ती निंग्है एड़पा नू तो सेवा पूजा नना लगनय, लेकिन निंगन कतना चोट चिआ लगनय, तकलीफ चिआ लगनय बेटी निंग्है जिया नू काया। एकदम मल्ला मेना निंगन, एन सच्चाई गही अच्छाई गही रास्ता एदा लक्की रएन बेटी निंगन, तो कभी ख़ोख़ा तरा किर्रा मा चिओन बेटी, बअर की बआ लक्की। अउला पहिले उपास नू धर्मेस बाबा केरका रहचस, अउला एंग्है चालिन झंडा गड़ा के बरका रअदस। अउला ती एंगन बाचस चाला आयो, बेटी नीन हुरमी उल्ला एंगन सेवा ननय। पैरी पुत बेरी हुरमी उल्ला ननय। निंगन अक्कुन एन नन्ता लक्की रएन बअर की बाचा। ते एन अन्नेम नना लक्की रएन अक्कुन बेटी। निंगा गे एकला पूरा ननोन बेटी, अउला निंगन बोलना रई, एन बोलतोन बअर की बाचकी रई चाला आयो। और इन्ना निंगन धरम बाबा गही एड़पा काना रई बेटी, बअर की इन्ना तइकी रई चाला आयो एंगन, और बरचकी हूँ रएन, और इन्ना बाचा, नीन कालय, साबतरी दई हूँ बरो बेटी, और होरमय दई बगर हूँ बरोर बेटी, और निंगन इन्ना आशीर्वाद चिओर, दुआ चिओर, कि नीन एकासे आगे परदोय, अन्ने लेखा बअर के चाला आयो एंगन तइकी रई, और ओन्दरकी रई इसन, से ले एन बआ लगदन, और एका उल्ला निंगन उपास टूटरो बेटी, अदिन हूँ तेंगय बेटी, अदिन हूँ तेंगय, एका उल्ला, एका उल्ला उपास टूटरो और एकसन काना रई बेटी निंगन, तिंकी रएन बेटी तेंगय, एकदम 21 उल्ला पुरो, अउला निंगन सिरा सीता काना रई बेटी, सिरा सीता काना रई बेटी निंगन, होरमय दई बगरिन होरके, और धर्मेस बाबासिन होके, और निंग्है पद्दन ता आलय होके, और निंग्है नैहर पद्दन ता आलय मेख़के, और होके बेटी, और सीरा सीता नू निंगन एन एन्दरा चिओन बाचकी रएन, डंटा, डंटा चिओन बाचकी रएन बेटी, आ डंटा नू चिओन बेटी, और इन्ना नीन झरा फुका लगदी, लेकिन निंगन इन्ना अन्ती मना नंजकी रएन बेटी, अमके झरा फुका, बार की बाचा एंगन।